हेलो गाइस, सबका के जोहार। तो नतून एक ब्लॉग में तो हाने जनवरी महीना पिकनिक मनांग नहीं पारली तो सहल है माने आज हमने सब कोई परिवार मिल के आज छोटा मोटा एक माने पिकनिक खाती और हमनी के दीदी भी आ है। तो चलो हमने देखाबो অলপ का का आइटम सब बनत है। तो गाइस देख पाता है एदिके पूरा दे बना बनी काम गिला पूरा चलक लाग है। एदिके मांस भी पूरा बॉयल होते है, এটা লাগে ব্রয়লার। তাৰপিছত এদিকে আর हमनी के दीदी आ है हमनी घर। तो এটা हमनी के डांगर दीदी लगे, सबसे डांगर। हमनी ला सब छोट छोट लगी। एदिके हमनी के भजी आलू छिलक लाग है। तो हाय साहब बोल दे। हाय। तो गाइस मैं देख पाता हमनी के दीदी सलाद बनाते है गाजर मूला गोभी के मिक्स करके। और एदिके हमनी के चले है सब्जी बना के में लागे मांस सब्जी बनत है। तो यह देख पाता कितना टेस्टी देखा था मांस सब्जी का ब्रॉयलर चिकन लगे माने। और बेलाही और आलू और ছোট পাপা ডাঙর পাপা এটা ছোট পাপা। একটা ছোট পাপা একটা ডাঙর পাপা হয় নাই নাই হই কি বললাম। ছোট পাপা লাগে তো এটা এটা লাগে ছোট পাপা, এটা ছোট পাপা লাগে। এদিকে আছে একটা ডাঙর পাপা। फाइनली गाइस हमनी के सब्जी पाती सब भात सात सब रेडी हो गलक। और एदिके छवा मन बैठे, ओदिके बुढ़ा है बुढ़ी है बाबा और चले एदिके धुआ देते सब खाए के। तो कला पत्ता में आज भात खाबे, कला पत्ता में खाए के लिए मजा बेलेग लगेला। तो जे बार पिकनिक खाला तो कला पत्ता से खाला। एदिके छवा मन भी बैठ गेलन। तो छवा मन के लगे भात सात दे के एदे नखरा बेलेग माने এখন उत्पात लगाते नलदरी मोके अमुक दे तमुक दे बोलत। और छुआ समय में तो सभी दिकदार करे ना है। और छुआ रहले से भी मौज सब खाए के अच्छा भी लगेला। तो गाइस देख पा था हमने आज 3 फरवरी लगे। तो आज के दिन में हमने जनवरी में तो कहाँ घूरे जाके नहीं पड़ली से हेले हमने आज सब परिवार मिल के माने सब एक संगे बैठ के आज माने मजा से हंस खा थी। और हमने के दीदी भी आ रहे संगे और एदिके ब्रॉयलर और चटनी सब कर खाए के लिए हो गई। तो लास्ट में रांधनी गिला मजा से खाते हैं। तो आज के ब्लॉग अपने मन के कैसन लगले। तो बाय बाय।